हमार हाल समाचार तो ठीके हो, लेकिन हमार खेत बारी एकदम कमजोर हो जा है। का देव का नहीं तो समझ में नहीं आवते। एकर लिए हमार जगन बहुत अच्छा उपाय हो। हम घन जीवामृतम बनात हो। एकर लिए 20 किलो गोबर, 2 किलो बेसन, 2 किलो गुड़, आधा किलो दिया माटी और 2 लीटर गाय मूत्र लगोला। चल हम घन जीवामृतम बनाए लगे, देखबे। चल 20 किलो गोबर में 2 किलो गुड़ डालबे और 2 किलो बेसन मिलाबे और ओकर बाद में दिया माटी आधा किलो डालबे। एकर में गाय मूत्र छिड़काबे और सानबे। दीदी एक अच्छा तरह से मिला। अब गोईठा बनावे। एक गोईठा बनाए के 1 सप्ताह छाहेर में सुखावे। 1 सप्ताह हो जाए हो, सूख जाए है तो हाँ तैयार हो गए। चल एके तब कुटिएला। ठीक। अब तो ये चूर हो गलो। अब सूत्री बोरा में रखबा और ये 6 महीना तक बढ़िया से रहतन। प्लास्टिक बोरा में तो हवा नहीं लगेला और सूत्री बोरा में बढ़िया हवा लगेला और सुरक्षित रहतन। 20 किलो घन जीवामृतम में 100 किलो गोबर खाद मिलाई के जुताई करके और 1 एकड़ के जमीन में हो जाएला। एकर से माटी में ताकत मिलेला और गुच्छा आवेला और उपज ज़्यादा बढ़ेला। DAP के बदले में घन जीवामृतम डाले से काम आवेला। हमार 10 डिसमिल कर खेत है, ओकर में हम 10 किलो गोबर में और 2 किलो घन जीवामृतम मिला के डालबे। चल लगाए के दिखाए थी। एके डाल रही है से हमार उपज तो अच्छा हलक और फसल भी अच्छा रहला और आगे भी हेला डालब। ये खाद डाले से DAP के जरूरत नहीं पड़ेला। घर के आटा मन से बन जाता और सिर्फ गुड़ किने के पड़ेला तो सस्ता में हो जाता। हाँ बहुत अच्छा बताले और हम अपन खेत में भी डालब यही खाद के और हम ग्रुप में भी बताबो जोहार। एकर से हमार पर्यावरण भी अच्छा रहतन और हमार शरीर भी स्वस्थ रहतन और हमार खेत बाड़ी भी स्वस्थ रहतन। एके सब किसान भाई मने इस्तेमाल करा। सबके जोहार।